नहीं तो एक घरे धणी रे लुगाई रे असला जी प्रेम घणो। हाँ। एक दांते रोटी तूटे। तूटे है। घरो धणी घिरे आयो, अन लुगाई कियो, आज मारे पीर हूँ आयो तो फोन। है कि मारे पीर हूँ फोन आयो है। देखो कि हूँ जाऊँ मारे पीर। अरे। थारे पीर जाई जणो थारे टाळ मने आवड़े कोनी। के कालो हूँ तो सुबह जाऊं गाड़ी में, अन शाम री गाड़ी आवे ने दिन बदिये। हाँ, 6 वाली। हाँ, उणमें घिरे परी आऊं। अरे। अबे घरो धणी पहाड़ी रेलवे स्टेशन हो। हाँ। धके धके लुगाई बे न घरो धणी लारे लारे बे। हाले है। अबे टिकट बारी मूं टिकट लान लुगाई ने पकड़ाई। अरे। अन जेड़े स्टेशन माथे आ रेलगाड़ी रुकी। हाँ। आ जान डब्बे में सीट माथे बैठी। खमा। तो सीट रे कने देखो बारी वे लोरा गातरा लागोड़ा। हाँ, जाली वाली। अबे ते जणो वा गातरो पकड़न लंबे लेर के बारे ऊबो ऊबो वो घरो धणी रोए। लुगाई के काला होया, मिनख देखे बैठा, मने हंको आवे, पाछी उतरूं कीकर? अरे। जेड़े गाड़ी अपने यार वेट थोड़ी करे। हाँ। गाड़ी तो होगी रवाना। हमो ये कोई भाई रोतो आयो, अधखड़ेक आदमी पचासेक बर री अवस्था। के पूछ्यो, भाई साहब, यूं रोवो कीकर हो? कीकर हो? के रोवे कहूं रे, मारे न मारी लुगाई रे प्रेम घणो। घणो। जब इण गाड़ी में मारी लुगाई गी पीर। अरे। जब मैं कह्यो, शाम वाली 6 वाली बस आवे जणो, 6 वाली गाड़ी आवे जणो तू घिरे आजे री। आजे री। नी तो थारे टाळ मने आवड़े कोनी। आएंगे कोनी, थारो मुंडो देखी टाळ मने रोटी को भावे। जके रो मने रोणो आवे। रोणो आवे। पूछ्यो, भाई साहब, थारे धोळा आवन ढूका, थे कीकर रोवो? थे कीकर रोवो हो? वो के मारी लुगाई 4 महीना होया पीर गियोड़ी। हाँ, लॉकडाउन में। जको नेसो हो। अरे। अन हमें आज आई है अठे घिरे। हाँ। अठे रेल में हमें उतरी है, जको अठे मने स्टेशन में जोए न आवते गळे वाली अड़ी हो जाए, जके रो रोणो आवे। अरे। हमें रोवे वे, रोवे वो ही है। हैं? के धर आसमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं मारा पीवजी ने कबू न भूलूं, आठ पौर दिन रातों। रातों। अरे लागा है बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। जणो रविदास जी महाराज असला जी के, अरे। के प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया। प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतों। प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतों। अरे गुरु चरण भवे ने रविदासा, पछे तारम तार मिलाई तातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। तो एक बार बड़े भाव सूं जयकारो बोल श्री जगदम्बे मात की, बोलो अपने अपने मात पिता गुरुदेव की। आवाज जोर सूं निकलती, क्योंकि जय री नाद विया करे, जय मन में असला जी कदी नहीं बोलीजे, जय तो आवाज विया करे। और जय कठे वे? जय जठे जीत वे उठे जय जयकार वे, विजय है उठे जय जयकार है। पहला गायों रे वास्ते ते जो मिनख जूझ जावता, जणो आज ही उणों रे नाम रा जय जयकार बोले को बोले, पाबूजी राठौड़ और है बिग्गोजी महाराज, गायों रे वास्ते है आपरो है शरीर बलिदान कर दियो, उणों रे नाम रा आज ही जय जयकारा बोले। और हमें देखो वोटों में जीते नी, उणरे नाम में वे देखो बड़गोड़ा निकाले, जय बोले को बोले? हारियोड़ी पार्टी जय थोड़ी बोले, जय तो जीतियोड़ी पार्टी बोले। और ठाए री चीज तो ठाए भावे। आप देख लीजो, हमें आज तो जय भावे, अठे माँ जगदम्बा रे दरबार में आयोड़ा, आज जागरण में जय भावे। काले थे एकला ही मोसे माथे हूता हूता रात रो कर दो, आधी रात रो जय हो। घर रा कोई भोपे ने बुलाई भाई, होयो कऊं, कोई बळाव लाग गयो कऊं बात। उठे जय भावे कोनी। और महात्मा लिखे है कि वो ठाए री चीज तो ठाए भावे, थे बूढ़िया बैठ आगो लेजो मती। अरे। बीजो ते जणो है, जय तो ठाए री चीज तो ठाए भावे है। मास्टर साहब वे। अरे। अने उणरे घिरूं लुगाई हाव अणपढ़ वे। हाँ। अंगूठा साहब। अरे। पण अपणी लुगाइयों कने आई। अरे। अपणी लुगाई उणने कऊं कही? मास्टरानी जी। मास्टरानी जी। हमें हाव अंगूठा साहब पण फावे को फावे? फावे। फौजी साहब रे घिरूं लुगाई आवे। हाँ। तो अपणी लुगाई उणने कऊं के? फौजण। आओ बाई, फौजण बाई, हेठा। हाँ। फावे को फावे? फावे। हमें वे कणो गया पाकिस्तान बॉर्डर माथे बंदूक ताणने। अरे। थाणेदार साहब रे घिरूं लुगाई परी आवे। अरे। तो अपणी लुगाई उणने कऊं? के लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। महात्मा है लिखे रविदास जी महाराज, बड़ी सुंदर लेखनी लिखी है। जिनों रे है गुरु महाराज री शब्द री लागी है, बांने इण बात रो पतो, लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। महात्मा लिखे, पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। सत्संग रूप में जान कोई घायल हुआ है के पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई है पतिव्रता नार पिया री गम जाणे, वाई जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भेड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ चली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जिकों री ए बातों। क्योंकि पतिव्रता स्त्री हुवे। अरे। वा ईज के ए बातों कही। अरे। पतिव्रता लुगाई के, असला जी, आसमान टूट नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। खमा। हाथ ही समुद्र रो पाणी परो हूके। हूके। पण वा पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदी भूलूं कोनी। भूलूं नहीं। अरे। पतिव्रता वे तो। नहीं तो दुर्गा जी, एक लुगाई रोज घरे धणी के थे जाओ जण थारे लारे सती हो। हैं? हाँ, थे जाओ जण सती हो। अरे। घरो धणी के क्यों मारे, कई बार जीवा दे। हाँ, क्यों लारे पड़ी है? एक दिन टिकट कटणो ही छे। अरे। बाई रो टिकट कट गयो, धोळिये मिनखों रे हुणियोड़ो बूढ़ियों रे गांव रो रे। अरे। गांव रा होया भेळा। हाँ। लुगाई ने कह्यो, तू रोज थारे घरे धणी रा कोन खावती। अरे। थे जाओ जणो थारे लारे सती हो। ओ। ले हमें मौको आयोड़ो है। ले अड़ने हम होज करो, थू ही है, हिनोन करन ताजा कपड़ा पहन तैयार हो जा। अरे। वा लुगाई के हमें तो दुर्गा जी ओ जेठ रो महीनो, मोर तावड़े इयां ही घणी बळे है। बळे है। इयां रे लारे थे कोई बीजी ने सती कर दो, न कदी हियाळे मूं इयां कोई बीजे लारे सती हो जाऊं। सती हो जाऊं। हमें उणने पतिव्रता के। अरे। महात्मा लिख्यो है, पतिव्रता स्त्री वे नी। खमा। उणने तो है मंदिरों में कदी गोळा गुड़कावण जावणी जरूरत है कोनी। अरे घरे धणी रा पग खोल पाणी पी ले न तोई भवसागर बेड़ी पार है। अन घरे धणी रे लुगाई रे तो आपस में घर में प्रेम होणो। हाँ। लुगाई न घरो धणी दोतिया करी उठे कदी है सुख शांति वे कोनी। उठे कदी लक्ष्मी वास नहीं करे। क्योंकि लक्ष्मी आप बारू गेट बारू निकली के अठे खुद दोतिया करे, ओपे जान अठे कहूं करूं। हाँ, भेळा भेळ। क्योंकि लक्ष्मी है ते जनो प्रेम वे उठे लक्ष्मी रे। अरे।